अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों यानी सन अब्बासी किताब आहे हूॾो थी हू ॾींहुं। लेखक सैयद असामुद्दीन राशिदी क़िस्त 44। दारुल हुदा ठेड़ीअ जे नाले सां उहो मज़कूर ज़मनन करणो पियो, वरना असुलु क़िसो त अध में रहियो पियो आहे। याने मदरसे दारुल हुदा ठेड़ीअ मां भॻल शागिर्द जो, जेको बोरची थी असां वटि आयो। आगा साहब जॾहिं वाधाई ॾेई उहा बिशारत ॿुधाई तॾहिं मां ॾाढो ख़ुशि थियुसि। ॾाढ़ीअ जी अञा मस रेखल अथल, शकिल शबाहत जो न कोझो न अहिड़ो मोचारो, बसि मिड़े माण्हू माण्हुनि जहिड़ो। हेठि ते सुथण जेका भेॾीअ खां मथे शरई हद ताईं खयल, मोकिरनि ॿाहुनि ऐं वॾे बर सां चोलो, मथे ते न दस्तार न पग न पटको, बल्कि पग जे लॻभॻि उनखे पगड़ी बि न चइबो, छाकाणि त फिरोयन ॿधल हुई ऐं पुठियां पूरे विच खां अहिड़ो ई तुरो छॾियल हो जहिड़ो दस्तार में थींदो आहे। पर जंहिं सूरत में दस्तार बंदीअ खां अॻु में ई मदरसो छॾे भॻो, तंहिं करे हीअ दस्तार जे वज़न खां क़दुरु घटि, लेकिन ख़ानदान उन ई साॻिए मां हुई। आगा साहब ॾांहुं इशारो कंदे चयो, आगा मुंहिंजा मुतक़ी परहेज़गार छोकिरो, पढ़ियल कढ़ियल, दरअसल सच चयो अथनि त देर बयायद दुरुस्त बयायद। ॾोही हूंदी तालिब इल्म जे हथ में ऐं हिदायतूं हुयूं वसी तजुर्बे जे बिना ते आगा साहब जूं, याने फ़नकारी छोकर जी, हिदायतकारी नज़र अली ख़ान जी। हक़ीक़त में न ख़बर आगा साहब खे न सुध नामज़द थियल बोरचीअ खे। नतीजो उहो निकितो जो कॾहिं लूणु घटि, कॾहिं मिर्च वधीक, कॾहिं पाणी वधीक पियल, कंहिं वक़्तु तरो लॻल, कॾहिं बसरनि सां गॾु साग बि कचो, कॾहिं सभई लाग सड़ियल। जॾहिं दांह कजे तॾहिं चवे शुक्र करे खाओ। जेकी अलाह ॾिए उहो शुक्र करे खाइजे। रोज़ी नूर आहे, विॾ करणु गुनाह आहे। शुक्र करे खाओ मियाँ, शुक्र करे खाओ। शुक्र करे खाओ जो मामिलो आख़िर एतिरो वधी वियो जो असां मुर्गो संदसि नालो ई मौलवी शुक्र ला रखी छॾियो। हिकु ॾींहुं साईं करम अली शाह वटां छेले जी सॼी जंग आई। आगा जे वात में पाणी भरिजी आयो। चए, आगा मुंहिंजा लेले जो गोश्त थो भाइजे, ॾाढो नरम ऐं सुपक। मौली शुक्र ला वटि असां ॿई पाण जंग खणी पहुतासीं। इलाज मिनथूं सम्झाणियूं, आख़िर मसालनि जा बि रथा करे वज़न कढी खेसि ॾिनासीं। बसरनि जो मिक़दार बि मुक़ररु कयोसीं। आख़िर में बि रब जो वास्तो विझी चयोसीं, ॿेली वास्ते धणीअ जे अॼु शुक्र कराए न खाराइजांइ। पुलाव जो बि ऑडर थियो ऐं उन सां गॾु शोरवे वारे ॿोड़ जो बि आगा चयो। हाओ आगा, शोरवो पुलाव सां मिलाए खाइबो। जॾहिं मानीअ जो वक़्तु थियो तॾहिं असांजा बि हाज़मा अची खुलिया। घणा ई ॾींहं मेथी पालक खाई आंड्रा ई सावा थी विया हुआ। अॼु चढ़ो ख़ूब वेर कबो। आगा चयो, आगा मुंहिंजा कीअं थो सम्झी? मां चयो, ॾिसजे आगा ख़बर पवे। हाओ, न त बि आगा मुंहिंजा शुक्र करे खाइण त क़िस्मत में ठहियो पियो आहे। लाहौल वला कुवत। आगा साहब रड़ कई, ही छा? चांवर कचा, ॿोड़ जिनसी लही। दरअसल चांवरनि जो हॾु कोन मोहो जो मौलवी शुक्र अला खां दम ॾियणु विसरी वियो हो। ॿोड़ उन करे लही थी पियो हो जो गोश्त हो नंढड़े छेले जो, याने बिल्कुलु हुलवाण। मौली साहब ॿ टे दफ़ा जो भोंजड़ा कढियसि त पटाटा, बसर, मसालो, ॿूटियूं ॻरी ॻरी मिली सिली सभु गॾिजी वियूं ऐं ॿोड़ अहिड़ो थी पियो जहिड़ो लही। न पटाटो मौजूदु, न उन गोश्त जी ॿूटी ज़ाहिर, जंहिंखे आगा साहब चयो हो, आगा मुंहिंजा लेले जो गोश्त थो भाइजे, ॾाढो नरम ऐं सुपक। लेले जो उहो नरम हुजणु ऐं सुपक हुअणु ई गोश्त जी गारतगरीअ जो सबबु थी पियो। वरना मौलवी शुक्र ला ख़ान त छड़ो ॿ टे दफ़ा पाणी विझी ऐं ख़ूब चमचो घुमायो हुयुसि त भले अॼु ॿोड़ रस रखी बीहे। साईं शुक्र करे खाइजे, अवां वरी पिया विॾा कढो। जेकी रब ॾिए सो बिस्मिल्लाह करे खाइजे। बसि आगा जी बर्दाश्त जवाबु ॾेई बीठी। ॿोकड़ करे चयाईं, अड़े मनूस, ख़ुदा जी तोते मार पवे। उन ई त असांखे छेले जी जंग ॾिनी हुई, तो उन जी ॿेड़ी ॿोड़े छॾी, हाणे धूड़ ते शुक्र कयूं। मनूस जो अखर ॿुधी मदरसा दारुल हुदा ठेड़ीअ जे ख़ुताबीअ खे गुस्सो अची वियो। बोरची खाने मां पटकी मथे ते रखी ॿाहिरि निकितो वियो। दर खां वेंदे खाने कंपाज़िटर खे चयो वियो, जेको मुस्लमान खे मनहूस कोठे सो शरीयत मोहम्मदीअ मूजिबि पाण मनहूस आहे।
मौली शुक्रुल्लाह जे वञण खां पोइ असां वटि अची पहुतो अमीर जान। असुलु नालो हुयुसि अमीर बख़्श, लेकिन नज़र अली ख़ान जो खेसि अमीर जान सॼियो त बसि पछाड़ीअ ताईं अमीर जान रहियो। ज़ात जो मीरबर हो, असांजे ॻोठ जो वेठल ऐं वालिद मरहूम जो ख़ासि मुलाज़िम ऐं आला दर्जे जो बोरची। जवानीअ में इश्क जी सट अची वियसि, कंहिं रकीब रो सियाह धातुरो प्यारे छॾियुसि। बसि उतां नीम दीवानो थी पियो, कॾहिं रंग में त कॾहिं भंग में। राज़ी हूंदो त वाह जो रधे खाराईंदो, जेका जूझकी अची वियसि त न छड़ो देगड़ो वञी दीवार ते ठका कंदो, बल्कि मालिक खे बि मुंहुं चढ़ी ॿ चारि सलवातूं सुणाए वञी ॿाहिरि वेही रहंदो। अहिड़नि हादसनि जा कई निशान सिंध ज़मींदार जे दीवारनि ते abstract आर्ट जी पिया निशानदही कंदा हुआ। अहिड़ी हालति कॾहिं कॾहिं थींदी हुयसि, या त भंग जो चुको चास थी वेंदो या भंग जो प्यालो पूरो न मिलंदो। बहरहाल मानी ख़ुदि खाराईंदो हो, बशर्ते के देगड़ी चढ़ीअ खां वठी मुंहं में निवाले पहुचण ताईं जा मरहला ख़ैर सल सां तय थी वञनि। मिस्टर मेमुण ही नौजवान उन्हनि ई सालनि में फ़ौत थी वियो। इनकम टैक्स ऑफिसर, असांजो दोस्त हो, लाड़काणे जो वेठल ऐं निहायत नेक ऐं सबा जे सुभाउ जो नौजवान। नज़र अली ख़ान खे जॾहिं ज़रूरत पवंदी हुई त संदसि खीसे मां वञी पैसा कढंदो हो। हिकु दफ़े ज़्यादा पैसनि जी ज़रूरत थी। नज़र अली ख़ान रिझाइण ख़ातिर खेसि मंझंदि जी मानीअ ते सॼियो। कंहिं दोस्त खे सॼे मानी खाराइजे, उहो पहिरियों वाक़ियो हो जेको नज़र अली ख़ान जे तारीख़ में दर्ज थियण वारो हो। अमीर जान खे रधींदे रधींदे जॾहिं वेरो ईंदो हो त देगड़ो अध में छॾे दर खां ॿाहिरि निकिरी धिकीअ ते ओकड़ू वेही वेठो झूंगारींदो हो। जे पहो पियुसि ऐं ॻाल्हि यादि अची वियसि त अची चमिचो घुमाईंदो, वरन दाग सां गॾु गोश्त बि सड़ी वियो त खेसि कंहिंजी कान कान थींदी। इतफ़ाक़ सां उन ॾींहुं बि मथसि हाल तारी हो। मानीअ खे देरि थी वई, देगड़ा चुल्ह ते, अमीर जान धिकीअ मथां ओकड़ू। मेमण साहिबु बेतकल्लुफ़ दोस्त हो, बुख सतायसि त उथी पाण अमीर जान वटि वियो। हिकु दफ़ो, ॿियो दफ़ो, टे दफ़े देगड़ीअ चुल्ह छॾी वञी भित ते ठका कयो। चए इजो हां, वञी लंघायो ॿई नज़र अली ऐं तूं। आई आहे हुकुम हलाइण, मुंहुं बि मानीअ जहिड़ो अथसि। जॾहिं अमीर जान खे जोश ऐं जलाल ईंदो हो त तारा फोटारजी वेंदा हुयसि ऐं उन वक़्तु मज़कूर फिरी संदसि अॻियां मोनस थी पवंदो हो। मेमण त वीचारो नफ़ीस ऐं नाज़िक हो, पर नज़र अली ख़ान जहिड़ो शींहं मुड़ुस बि खेसि कावड़ में मोनस नज़र ईंदो हो। चवंदो केरु थींदी आहे नज़र अली ख़ान। ॾाॾाइंसि बि पुलाव खाधा हुआ। आगा बणिया। कॾहिं कॾहिं कावड़ ज़ोर वठी वेंदी हुयसि त सिंध ज़मींदार जे मैनेजर मां निकिरंदो, मैनेजिंग डायरेक्टर मञा वञी पार पवंदो हो। चए चखी खोड़नि बि ज़मींदारी कई आहे, ज़मींदार आहिनि त भुटा, लभे दर ते कुती बि कान, बणिया ज़मींदार। अमीर जान वटि वॾ माण पाई ऐं वॾ ज़मींदारीअ जो मयार हो कुतीअ जो दर ते हुजणु। हक़ीक़त में उहा सिंधी चवणी आहे जंहिंजो मतिलबु उहो आहे त एॾो सुञो ऐं सखणो आहे जो दर ते पहिरे जी ज़रूरत ई कान अथसि जो कुती रखे। भरियल भाॻियनि जे दरनि ते चौकीअ ॾियण लाइ कुता हूंदा आहिनि। सुञा माण्हू छाजे करे कुता पालनि, लेकिन अमीर जान जे ज़हन में उहा माना न हुई। हिन जो ख़्यालु हो त एतिरो पैसो बि खोड़े वटि कोन आहे जो कुतो ख़रीद करे सघे, छाकाणि त वॾ माणाप जी वाहिद निशानी अमीर जान जे निगाह में छड़ो कुते जो हुजणु ऐं पालणो हो। हिन भला पंहिंजे ॻोठ जे भिक में ॾिठा हुआ भुटा साहब, जन वटि अंग्रेज़ी कुतनि जूं लोधियूं हूंदियूं हुयूं। माण्हुनि खां वधीक पई उन्हनि जी नज़रदारी, परवरिश ऐं पालना थींदी हुई ऐं इंसाननि खां ज़्यादा पई उन्हनि जी ख़िदमत थींदी हुई। भुटनि जे कुतनि जेका मानी खाधी, संदन राज ऐं कुड़मियुनि खे त ख़ैर ख़्वाब ख़्याल में कान ईंदी, पर चङा चोखा वॾेरा बि पिया सिकंदा हुआ। भुटनि जा कुता गर्मियुनि में कोइटा वेंदा हुआ ऐं सर्दियूं ॻोठ में गुज़ारींदा हुआ। सिंध लाइ हिल स्टेशन कोइटा हुई, जिते सावण में शिकारपुर ऐं जेकबाद जा पुॼंदी ऐं सरंदीअ वारा पहुची सघंदा हुआ, या वरी भुटनि साहिबनि जा कुता वञी सीज़न काटींदा हुआ। कुता साबलोकी हुआ, जंहिं करे लाड़काणे जी सावणी खे भांइ न पे पई। नज़र अली ख़ान मेमण साहिब जे मामले खां
इलावा भी केतिरा दफ़ा अमीर जान हथां शिकस्त खाई चुको हो, लेकिन उन हूंदे बि खेसि जुदा करण लाइ तयारु न हो। सबबु उहो जो एॾो सुठो बोरची ऐं एतिरो सस्तो वरी किथां अचे हा। पघार कान, कॾहिं कॾहिं रुपयो अधु लटे कपिड़े लाइ, वरना फ़क़ति रोज़ानी 2 आना वज़ीफ़ो भंग लाइ। उहा ई अमीर बख़्श जी ख़ूबी हुई, जंहिं करे अमीर जान थी पियो। उन्हनि 2 आननि मां नज़र अली ख़ान फ़क़ति टको पंहिंजे हड़ां भरींदो हो, बाक़ी 6 पैसा मुंहिंजे खाते मां निकिरंदा हुआ। उहो छाजे करे, उन जो सबबु कहिड़ो हो, उहो मां कॾहिं कोन जाचियो, छाकाणि त न पघारूं ई कॾहिं चुक्तू थी मिलियूं ऐं न हिसाबु ई साम्हूं आयो। हिसाबे दोस्तां दरे दिलि वारे अमल ते पियो कमु हलंदो रहियो। मां तक़रीबन 5 वरिया 1929 खां 1933 ईस्वी सिंध ज़मींदार में रहियुसि, लेकिन यादि न आहे जो कॾहिं 50 रुपया गॾु ॾिठमि या यकजाए कॾहिं पघार मिली। कॾहिं रुपयो, कॾहिं 2, कॾहिं 5। उहो ॾींहुं ईद जो थींदो हो, जॾहिं 10-20 गॾु मिली वेंदा हुआ। हिकु दफ़े यादि आहे, आगा मरम 5 रुपया हथ ते रखी वॾो टहक ॾेई चयो, आगा मुंहिंजा, अॼु त वञी ॻोठां 900 थी अच। अॼु त वञी ॻोठां 900 थी आ। मथे हिकु हंधि अॻे ई ॿुधाए आयो आहियां त आगा साहिबु जॾहिं राज़ी हूंदो त आगा मुंहिंजा करे सरींदो, ऐं जॾहिं नाराज़ त मियां राशिदी मियाऊं सहगल, ओ ख़ुदा जी मार पएव, ओ शलका चटी पएव, दुनाली बंदूक अची सीने में हणूं, ढस ढस। बंदूक जे ठकावनि जो आवाज़ु तॾहिं वात मां कढंदो हो, जॾहिं खट या कुर्सीअ ते जोश विचां फां थी किरी पवंदो हो। जे हेॾां अचिबो त होॾे खणी मुंहुं कंदो, ऐं जे परियां अचिबो त हेॾे कंधु फेराए छॾींदो। याने उन वक़्तु एॾो बाइकाट जो असांजी सूरत बि कान वणंदसि। लेकिन ख़ुदा बख़्शेसि अहिड़ो मिठो ऐं नेक दिलि जो कलाक अध खां वधीक पाण झले न सघंदो। यकदमि को फ़ारसीअ जो बैत झुंगाइणु शुरू कंदो, जंहिंमें फ़िराक ऐं विसाल जा मामला बयानु थियल हूंदा। उहा गोया दावत हुई त अचो हाणे हिक ॿिए जे गले लॻूं। जॾहिं असां सिंध ज़मींदार खां जुदा थी सितारा सिंध कढीसीं ऐं हिक ॿिए जे ख़िलाफ़ु लिखणु शुरू कयोसीं, तॾहिं बि 2 ॾींहंनि खां वधीक हिक ॿिए खे ॾिसण सवाइ रही न सघिबो। मां उहे 5 रुपया खणी रेलवे स्टेशन ॾांहुं राही थियुसि। स्टेशन जे साम्हूं ॾिठुमि त चौराहे जे पासे में रमू मकरानी तास जा पता ज़मीन ते विछायो माण्हुनि खां पियो थो दाव हणाराए। 2 रुपयनि जी दाव हणी माण्हू पिया 4 रुपया खणनि, 5 जा 10 ऐं 10 जा 20 पिया मिलनि। एॾी आसानीअ सां रुपया ॿिटा थींदा ॾिसी मां बि पंहिंजे नोट में हथु विधो, हथु विझी वरी हथु कढी वरितुमि। कुझु सोचे वरी नोट कढण लाइ हथु वधायुमि, हिकु दफ़ो वरी दिलि सां हंडायमि, नेठि नोट कढी खणी पट ते उछलायमि। दाव लॻो, 10 त कोन मिलिया, उल्टो 5 बि चट। ॻोठ वञण जे बजाए मां मोटी अची प्रेस में पहुतुसि। दाव जो ग़लति पइजी वियो। उन में रमू मकरानीअ जो कहिड़ो ॾोह? रमू मकरानी दरअसल सखर जे अवामी मशाइरनि मां हो। अख़बारुनि, कोर्टुनि, अमलदारनि ऐं आम में जेतिरो रमूअ जो नालो वॻो थिए, ओतिरो न मियाँ पीर बख़्श जो हो, न साईं करम अली शाह जो, ऐं न पीरज़ादे अब्दुल सत्तार जे वालिद जो। हर वक़्तु पई काॾहें न काॾहें ख़बर पवंदी, रमू अॼु फलाणे जो खीसो कतरियो, रमू अॼु फलाणे जे यार खे चाकू हणी कढियो, रमूअ जे जुआ जी टिकरी अॼु पकिड़ी, रमू अॼु सूबेदार साहिब खे मुंहं ते चई छॾियो, रमू अॼु पुलिस वारे खे मुंहं जी लपाट हणी कढी, रमू अॼु एॾो फ़साद कयो आहे जो B क्लास जो सॼो पुलिस गार्ड ओॾां वियो आहे, रमू अॼु यके सिर 20 माण्हुनि सां चकरी खाधी आहे, रमू अॼु SP साहिब खे मुंहं ते चढ़ी गारियूं ॿुधाए आयो, रमूअ खे अॼु पुलिस ॿधियूं थी वेई, रमूअ खे अॼु मजिस्ट्रेट टीप ॾिनी, रमू अॼु जेल मां छुटी वियो। रमू जुआरी हो, पत्तीबाज़ हो, टिकरीबाज़ हो, चाकू मार हो, सखर जी सॼी शहर ते संदसि रोब हो। ग़रीबाबाद ऐं शिकारपुरी रोड त जिन्सी संदसि हुकूमत में हुआ। नालो कनि पियो, ॾकिणी वठी वेंदी, लंघंदो ॾिसबो, लूई लूई कांढारजी वेंदी। मतिलबु त एॾो ख़राबु, एॾो बदमाश, एॾो लोफर, लेकिन एतिरनि सियाकारनि हूंदे संदसि किरदार में केतिरा ई रोशन पहलू बि हुआ। वाइदे जो पको, ज़ुबान जो सचो,
दोस्तीअ जो पुख़्तो ऐं वक़्त ते सिर ॾेई चुकण जहिड़ो। यतीमनि जो दोस्त, रननि ज़ालुनि जो वाहरू ऐं मददगार। रमूं हाओ कई ॼण पथर ते लीको अची वियो, कंहिंखे आवली पई रमूअ खां मदद घुरंदो। रमूं पैसा ॾींदो, घर ॿार विकिणंदो ऐं सिर बि अची ॾींदो। ज़मीन आसमान हिकु करे बि ज़रूरु सवली कंदो। फुरींदो उन्हनि खे हो जेके उन जे लाइक़ु हुआ। चाकू उन्हनि खे हणंदो हो जेके चाकू हणण जा मुस्तहिक़ हुआ। खीसा उन्हनि जा कतरींदो जन वटि नाणो हूंदो। उहे ऐं ॿियूं केतिरियूं अहिड़ियूं ख़ूबियूं हुयसि जो अॼु उन्हनि मां हिकु ॿ बि जेकॾहिं सिंध जे अमीरनि ऐं वज़ीरनि में हुजनि हा त हूंद असां एतिरो न ख्वार थियूं हा न ख़राब थियूं हा, न महकूम थियूं हा न मुहताज थियूं हा। असांजा वज़ीर जे रमूं मकरानी थी पवनि हा त कंहिंखे ताक़त हुई, कंहिंखे मजाल हुई जो असां ॾे अखि खणी निहारे सघे। उहा अखि न निकिरी वञे सा। पंहिंजे वज़ीरनि ऐं सियासतदाननि खां जो दिलि ॾुखोयल हुई त रमूं मकरानीअ जो किरदारु बि अखियुनि अॻियां अची वियो। वरन केॾां असांजा वज़ीर बा तदबीर ऐं सत खला सियासतदान, केॾां असांजो रमूं मकरानी जेको वीचारो पोइ बि छड़ो आम माण्हू ई हो। बहरहाल ॻाल्हियूं ते कयूंसीं मरहूम नज़र अली ख़ान जूं। हिकिड़ी पछाड़ीअ जी ॻाल्हि ॿी बि ॿुधाए छॾिजे। सखर जे हर टिकाणे में रोज़ानो शाम जो कणा प्रसाद थींदो हो। केतिरा ई ग़रीब गुरबा अची उतां पेट भरे वेंदा हुआ। उन जे ख़ैराती खुराक में मज़हबी भेदभाव कोन हो। हिंदू बि अची वठंदा हुआ त मुस्लमान गदागर बि श्री साध ॿेले जो कणा सभ खां सुठो ऐं सभिनी खां लस्ती हो। दाल, हलवो, पूरी ऐं खिचड़ी निहायत साफ़ ऐं सवादी जेको ईंदो अणमयो मिलंदो। भले हिकु अधु पापड़ ऐं खटाण ज़रो बि मथांस रखी ॾींदा। सालनि खां उहो दस्तूर हलियो थिए, लेकिन असांखे ख़बर कान हुई। हिकु ॾींहुं अमीर जान शाम जो भंग पीअण साध ॿेले वियो ऐं मोटंदे कणा प्रसाद बि पाण सां वरतियूं आयो। राति जो नज़र अली ख़ान ऐं मां बिस्मिल्लाह करे उनखे वापिरायो। निहायत लज़ीज़ ऐं दिलपसंद। आगा ड्रव करे 2-3 ओघिरायूं ॾेई जॾहिं अलाह जा शुक्राना बजा आंदा तॾहिं पुछाईं, आगा मुंहिंजा कीअं थो भाई? आगा, वाह जो खाधोसीं। वाह अड़े अमीर जान वाह। बसि उहो ॾियारो उन खां पोइ असांजो गुज़ारो घणो करे श्री कणा प्रसाद ते थींदो हो। मानी बि सुठी, पैसो बि ख़र्चु कोन ऐं ब्लड प्रेशर में ॾसियल परहेज़ जे बि ऐं मुताबिक़। इलावाज़ी उन ई मेनूअ में दावत शिराज़ बि शरीक हुई, यानी दाल सगोरी जेका कारे मिर्च जो बुरको ॾेई ॾींदा हुआ। उन खां ज़्यादा नज़र अली ख़ान ख़ुदा खां ॿियो छा घुरियो। लेकिन उहो मामिलो दोस्तनि अहबाबनि खां बिल्कुलु मख़फ़ी रखियो वियो। पछाड़ीअ ताईं कंहिंखे ख़बर कान पइजी सघी त सखर जे हिननि फ़र्ज़ंदाने इस्लाम जो जेकी राति ॾींहुं हिंदुनि ते धूड़िया पिया वसाइनि, ज़्यादातर गुज़र श्री साध ॿेले जे कणा प्रसाद ते आहे। असां ॿिन्ही भाइरनि जॾहिं सितारा सिंध कढी ऐं कॾहिं कॾहिं पैसे पाईअ जी ॿाड़ाई हूंदी हुई त अमीर जान जो उहो ई सदरी नुस्ख़ो असां लाइ बि तीर बहदफ़ साबित थींदो हो। हिकु दफ़े त सांद 1.5 महीनो खनि उन ई रोज़गार ऐं रिज़्क ते गुज़ारो कंदा रहियासीं। उन ई ज़माने में मोहम्मद अमीन ख़ान खोसो अची असां वटि रहियो। चयाईं कुझु कोन, लेकिन दिलि में ज़रूरु हैरान हूंदो त हर रोज़ु राति जो दाल, खिचड़ी, हलवो, पापड़, पूरियूं ऐं खटाण आहे त पक का ग़ैब जी ॻाल्हि।